यो के था बेटी? के बात, दिखणा भी कम हो गया? रपिये हैं, तड़के मांगे थी ना, ईब ना 3 महीना ती बोल ना जियो, इतने रपिये दे दिए हैं, अपनी चोंच ने ना बंद राखियो। बेबे, फिर ये रपिये फेंक के क्या था तने? हमने हाथ में पकड़ा देंदी। अरे इतना रपिया की तो हमने जरूरत भी कोनी। तेरी नौकर कोना मैं, अक तेरे हिसाब तै चालूंगी। मेरे टुकड़े पर पड़न आले कुत्ते हो तम। अर टुकड़े कुत्ते आगे न्यूए फेंके जाया करें, जुकर मन्ने ये रपिये फेंके हैं। आई बात समझ में? अर एक बात और, कपड़े धो के ना अर प्रेस कर दिए, ठीक सै? ठीक। कदे आए पाछे वे मन्ने न्यूए पड़े पावें, अर फिर दो चार और सुनाऊं तमने। घरां रह के कम तै कम ये काम तो कर लिया करो, और काम करना तो थारे बस की बात कोनी है। ठाली पड़े खाण खाण का काम है बस, तड़के तै सांझ दी भोभा भर दो रपिया तै इनका। ए माँ, चक ले इन रपिया ने, हैं? जे हाथ में पकड़ा देंदी तो किमें बिगड़दा? अरे, ये नोट न्यू क्यूकर खिंडा दिए? नोट कित खिंडा दे? अरे, ये तेरे घर में एक नौकरी आली बहू 500 रुपये मांगे थे, अर फिर हाथ में ही पकड़ाया करें सैं। ये मुंह पर फेंकण का कौन सा मतलब था? तन्ने खूब बेरा जिदे, क्यों मांगे थी तू उस कने? के जरूरत पड़ गई तन्ने? बाबू, घर का सारा काम करण लाग रे, अर घर में किस चीज की जरूरत कोनी होंदी। रपिये मांग लिए तो के जुल्म कर दिया? ए बेटी, या के जाणे? काल हांसी खड़्या था मैं, या उड़े का आई, मैं इसका कानी हाथ भी करया। एक तो न्यू सोचा पिछाण्या कोनी हो, our new ignore सा मार के लिकड़ आई, जणा जाणा ही कोनी, मैं तो बसां में पड़ के आया। स्याणा, या अच्छी बात सै के? या सारा दिन हांडी जा उसका आगे पीछे, ना जा ले ना, कदे उसके जूत्यां पालिश करेगी, कदे उसकी रोटी टिफिन में घाल लेगी। अर पैसा की जरूरत पड़ जा, जे कुत्ते ने टूक गेरया करे ने, न्यू फेंक के जा सै। यो उसका कसूर कोनी, रपियां का घमंड सै। अर यो हर एक का कोनी होए करे, किसे किसे का होए करे सै। माँ, कोई बात नहीं, जाण दे नी बातां ने। क्या तो जाण दे बेटी, न्यू कहा करे, नौकरी का घमंड अर पैसे का घमंड थोड़े दिन चाल्या करे, यो टूटदी आनी देर ना लागे। कोई बात कोनी, तामी उस तै बच के रहे करो, क्यों टोके करो सो? उस तोमर ने टोक ले करो, उस कन ले ले करो, वो छोरा के नाटे है तमने। तोमर पे ले लिया करो, वो तो खड़्या मूते सै कूणा में। बोलते के साथ सांस न को मांस, किमे ना रहता उसमें। अर अब्बे पैसे भी उल्टे देवांगे, हम ना रखांगे। रहण दे, आडी बात ना करे, जो आ गया ना सो ठीक सै, इब उल्टे देगी, लिए भी सै। हाँ माँ, बाबू ठीक है, धर द्यांगे इनने, के बेरा कद जरूरत पड़े। हे भगवान, के करया तन्ने यो? करया के है? या टूटी पड़ी थी चुबारा में, अर ओ गाल में रुक्के मारण लाग रहा, बदलवा लेंगे इसने। घणा एडवांस ना चाले, तेरा गोज में है के गन्नी जो तू बदलवा लेगा? क्यों, के बात होगी? बदलवानी कोन थी या? यो टोटा घर में कट्ठा कर रख्या, फायदा के है इसका, जिद या काम में नहीं आंदी उठण बैठण में। हे तने या बात किसे तै पूछी है, हैं? अरे पूछणा के है यार, 200 रुपये लागणे सारे। 200 रुपये ले रहे है के तू? एक एक रुपया तो उस तै लेवां, वा कहवेगी नहीं जदे बदलवा लेंगे। दादा ना बने तू। दादा बनण की कोई बात कोनी है, बदलवानी तो बदलवानी है, वा तो कह रहा के करेगी तड़का। ठीक सै तो बदलवा ल्या, म्हारे धोरे कोनी एक भी रुपया। करड़ा काम हो गया भाई, नौकरी तो के लागी। अगली के अच्छे कर्म सै, बोल लेगी और आपां ने सुननी पड़ेगी। क्यों आपां काम कोनी लाग रहे? माँ तै बात करूंगा मैं, क्या खातर कोन दे रपिये? माँ तै बात करे नी, इस तै अच्छा कोई काम देख ले, सारी हाण सुननी कोनी पड़े। जमा गुलाम बना रखे है, जणो इस घर के कुत्ते हो, जी करे तो टूक गेर दे, जी ना करे तो टूक कोन गेरे। बेशर्मी हो रही है बिल्कुल। तो काम कित लागू यार, ये प्राइवेट वाला में तो 5-4 हजार रुपये दे हैं, उस तै के काम चलेगा, इस तै अच्छा तो घर नै रह जाओ। क्यों, 5-7 हजार क्यों देवे? 10-15 हजार देवे और घर का खर्चा जमा आराम तै चाल जाए, किसे कानी न्यू हाथ कोनी फैलाणे पड़े। माणस, मैं तन्ने सही कहूँ, लाग जा किते। ये यो के करना है, कबाड़ उल्टा धर के आऊंगे ऊपर है। तो धर के तो आणा ही पड़ेगा, और यो कचरा भी ठाणा पड़ेगा। जे आगी नी और देख लिया किसने कुर्सी बगाई है, तो घर में रुदन माच जाएगा। मन्ने तो ज्यां सोचा था, मखा भी सही बदलण लाग रहा 100-100 रुपया में। मानना मार दिया तन्ने तो मेरा। मन्ने यूं ज्यादा ना सोच्या कर, जितना काम बताया जाए नी इस घर में, उतना ही करया करो। फिर मेरी तो एक भी कोनी सुणदा तू। बेरा नी के दिमाग में चाल रहे है। अरे, मैं 9 महीने न्यूए बोझ मरी थी के, ये दिन देखण खातर? करया के है माँ मन्ने? तू तो श्यान सा दिखाण लाग रही है मन्ने। ले हर बार बार या बात कह दे है। सारी माँ बोझ मरे अपनी औलाद खातर। म्हारा औलाद होगी जद म्हामी भी बोझ मरांगे। वाह बेटा वाह, बाबू, इसमें वाह बेटा आली के बात सै? आज का टेम इसा है, जिसके धोरै रुपया हो ना, उसका आगे नाचणा पड़या करै। अर ईब अपणे घर में रुपया है उसके धोरै, अर वो आपां नै करणा पड़ेगा, नाचणा पड़ेगा उसके आगे। अरे तो मन्नै न्यू बता, पीसा का इतना गुमान हो सै के? मांगै तो हाथ में पकड़ाणे नै, न्यू फेंक के मारणे मुंह के ऊपर। यो कौन सा व्यवहार सै? अगली के रपिये हैं, उसका जी करया, उस पर उसने फेंक दिए। एक बात बता बेटा, वा नौकरी लागी लुगी कोनी आई थी अपणे, उरै आए पाछै आप ही लगवाई थी। मैं तो कदे भी न्यू शान कोनी दिखाया कि हम ही तन्नै नौकरी लगवाई सै। बाबू, तू इसा ए नौकरी लगवाण आला है ना, तू हमनै लगवा दे नौकरी। तो हमनै नौकरी कड़े तै लगवा दूं? तू न्यू बता, पढ़्या तो कोनी टेम सर, मैं तो घणी कह्या करदा रहा, बेटा पढ़ ले, पढ़ ले। तो या ए बात मैं तन्नै बताणा चाहूँ था कि अगली पढ़ रही है अर उसकी किस्मत में नौकरी थी, जद वा लागी है। अच्छा, लाग गी तो उसकी किस्मत है। दिन रात आगा पाछा अफसरां का हांड हांड की, बड़ी मुश्किल तै हाथ जोड़ जोड़ की न्योरे काढ़ की तो नौकरी दिवाई सै। न्योरे काढ़ काढ़ के कोनी, 5-5 किलो घी दे दे के, दूध की बोतल दे दे के, आज उस अफसर कै जाऊं सूं, आज उसकै जाऊं हूँ, दिखा के आडी आ जा तो, इब वो स्याणे कोनी। तो तू एक काम कर ले, न्यू हाथ पैर जोड़ की मन्नै प्राइवेट लगवा दे बाबू, सरकारी तो बहुत दूर की बात है। बिना पढ़े लिखे नै को प्राइवेट मिले ना। अर मेरी बात सुन, बातां तो घुमाओ ना, न्यू बता तू उस बहू नै समझावैगा कोनी? मेरे उल्टे लाग रहे हैं, मैं उसकै आगे बोलूंगा? तो भाई ठीक सै, आगे जरूरत पड़ेगी ना, हम ही तो उस बहू नै कहंदे कोनी, तू ही दे दिए कर हमनै पीसे। तो मेरे धोरै रुपये कड़ै हैं, मैं आप उसपै मांगू हूँ। तो उस पै मांग के तो दे सकै है। ना, मैं कोनी पड़ूं थारे इस पिचोला में, आप पे टोको तम ही। तो ना पिचोला में तो भाई उस पै तो रुपया मांग दिए, मुंह पै आवैं सै, बता। और फिर पाछा तो मिला तो सै माँ। के मिलण में मिला है भाई, जात तार आवै तो सीधी है। माँ, पीसे तो मिले हैं, तमने पीसां तै मतलब होना चाहिए। जात तारण आली के बात आएगी? पर मैं पीसे मांगू ना, जद भी न्यूए फेंक की मारया करै, मैं तो बुरा कोनी मानता उसकी बात का। सुन लिए तेरे भाषण। अब भाई, तू चाल उरै तै, खड़्या हो ले, जा। तो मैं तो जाऊँ ही हूँ, बिठाया भी तो हमने था, आगे तै मत बिठाइयो तो पंचायत में मन्नै। पंचायत में बैठण जोगा सै के तू? देख लिया ना की तो बाट, मेरे ढंग तै तो कोई 8-10 हजार की नौकरी मन्नै ही पकड़नी पड़ेगी। अड़ै निरी ठंडे वाली फैक्ट्री सै, दे देंगे 8-10 तो वो पेटी पेटी ठुआ के लदवाई दूंगा। यही कसर रह रही थी बस, बुढ़ापे में पेटी ठाण का रह गया था। वो छोटणिया कोनी करे किमी। हाँ। पूछ ले। उसकी साला की पैंट ए कोनी सहमै, न्यू रह सै सारे दिन। मैं तो कहूँ था, अरे जेवड़ी बांध ले इस तै अच्छा। न्यू बेरा ना कड़ै तै पीसे आवैं सैं उसके धोरै, कड़ै तै खर्चे पाड़ै सै, समझ में ही कोनी आ रही। महारानी, कितना टाइम और लगेगा? बस इब करया। एक काम कै बैठेगी ना चिपक के, उसे कै बैठी रहेगी, हैं? बेबे, इसा विसा काम कोनी करदी मैं, जमा टिकाई तै न्यू देख्या करूं, बण्या है कोनी काम। हाँ, टिकाई तै। देखिए ना, टाइम खोण की वार आगी रहेगी। अरे, मन्नै ड्यूटी पर जाणा, मैं तेरी ठाली कोन्या। ले बेबे, कर दिए। सिर पर धर दे मेरे। बेबे, खामखा ए सिर पर चढ़ रही है तू तो। मैं तो न्यू कहूँ थी, सुथरे हैं ये जूते, एक जोड़ी और लिया नी। क्यों? जब मेरा एक जोड़ी में काम चल रहा है, तो मैं दूसरी जोड़ी क्यों ल्याऊं? मैं पहर लूंगी, कदे बाहर भीतर जाऊंगी। ओहो, हाँ, पैंट है, मेरे तै के दिखावै है? अरे देख तो ले के है यो। ये तो नई पैंट नहीं है जो दो दिन पहले ल्याई थी? आ गई याद? इब देख के हाल हो रहा है इसका। बेबे, गलती तो उस गलती करे जागी सारी हाण। तन्नै बेरा है कितनी महंगी ब्रांडेड पैंट लेके आई थी मैं, हैं? कोई ना, दोबारा धो दूंगी, उतर जाएगा। तू के करे जाया करे, मैं हाथ तै धोया करूं, मशीन में कोन्या गेरती। अपने लत्ते के मैं गेर रखी थी ना। बस आज ए गेरी थी, भूल गया ना, आगे तै इसा काम कोनी करूं। मैं इनको ना, ना बोले घणी, ना बोले, आज ए गेरी थी। मैं के पहर के जाऊं, मन्नै नू बता दे। तो मेरे तै के सुणान लाग रहा है, मन्नै थोड़ी ये पैंट न्यू करी है, और पहर ले, और भतेरी पड़ी होंगी। यार, और कोई इसी पैंट कोनी पहर के जाण आली। एक बार तो मैं बाजार में याए पहर के चल्या जाऊंगा, पीसे दे दे, और उड़ै तै और ले लूंगा। मतलब तम नाश करते जाओ और मैं रुपये देती रहूं, हैं? नाश मन्नै थोड़ा ना करया है ना, नाश करण आली तो तेरे धोरै खड़ी है, इसने धोई थी। पर कह्या करे, तेरे भाई नै भी कह्या करे, इसनै भी सुणाया करे, क्यां का दबवार सै तू, हैं? मैं बोलदा अच्छा ये भी इसका खसम ल्या के दे देगा क्या पैंट? इसे ना दे दे, या कोनी हो ठीक है, रच गए हो रंग। ले, पहरा लिए तेरे लोग नै। देखिए ना, शर्म नाम की तो चीज कोन्या। अक अगली तड़के लिकड़ै है, सांझ नै आवै है, खाली कुर्सी पर ना बैठा कर रुपये देता कोई मन्नै। एटीएम पड़ा उड़ै पर्स में, काढ ले जा। भरण में कोनी आता देश का। ये दर्द भीतर। अरे तू भीतर है, माणस खाणी। ये 500 पड़े हैं, ये भी ले लूं के? ए माँ, माँ, खड़ी हो ले। पाणी सिर के ऊपर तै जा लिया। के हो गया इब? होण में कसर भी रह रही है माँ? सारी हाण घर का काम करूं, सब दिन भाजी फिरे जाऊं, सबेरे लागूं 4 बजे, रात के 10 बज जावे, अर कोई काम उसका आया कोनी होवे। तन्ने बेरा है के इतने मारे उसने आज मेरे। रीना ने? क्यों, क्यां तै मारे सै? माँ, मन्ने के बेरा था, वो सूट का रंग लिकड़ जाएगा, अर उसे में जेठ जी के कपड़े गेर दिए मन्ने, अर एक पैंट खराब होगी उसका कारण। या तो कोई बात कोनी थी बेबे, वो पैंट तो धुल जाए रे, रंग चढ़ गया था तो साबण बुरश लाग जाए रे, साफ हो जाए रे या तो। अक वो जेठ लंबरदार लाग रहा कई गामां का। के हो गया? या बात तो मन्ने कही थी बेबे, दोबारा धो दूंगी, फिर एक भी ना सुनी उसने, धड़ाधड़ धड़ाधड़। होवै था के, तेरी जगह कोनी, जै तू काम लाग रहा हो तो क्यां नै सुणनी पड़े इसने किसे की। बतेरी कहूं इसने, कानां के तळै कर भी कोनी लेंदा बात। माँ, एक बात बता दे मन्ने, अपणे खाण नै दाणे कोनी बच रहे के? मेरा बाबू फैक्ट्री में क्यां तै घाल्या तन्ने? थारे ढूंढ के लक्षण देख के गया है भाई वो, इबे म्हारे चालैं सैं, टूटे पीछे चाहे किम्मे करियो। माँ, इसकै कोई बात समझ में कोनी आवे। अर मेरी बात सुण ले, आज तो उसने मेरे ऊपर हाथ ठा दिया है, जे आगे तै मेरे ऊपर हाथ ठा दिया नी तो अच्छी बात कोनी रहेगी। मैं कोनी मार खाऊं उसकी। होगी वा नौकरी लागेड़ी, फिर म्हारे पे कोई स्यान कोनी करदी। सब दिन घर का काम करां हम इतना, हैं? तू भी करता होगा, बेल्ले तो कोनी बैठे। हाँ, तो फिर के बात होगी यार, अपणे तै बड्डे हैं, मार भी दिया करें हैं। बड्डे? क्यों? बड्डी तो माँ है, माँ ने कदे हाथ कोनी ठाया। भाई, के बोलण लाग रहा है? बड्डे, बड्डे तो घणे बड़ पीपल सैं। तो बे माँ, इसतै गलती करी होगी, बिना गलती करे कौन मारै था? अरे इसने गलती के कर दी? खोसड़े साफ या करे, लत्ते इसके या धोवे, प्रेस या करे, और के करे भाई? अरे एक बात बता, वा नौकरी करे तो घर नै तो मैं संभाल रही होगी, बात तो बराबर है, मेरी भी नौकरी है यार। तो यार ये छोटी मोटी घरां की बातां मन्ने उलझा के ना रखे। मैं माँ बाबू ने कह दिया तड़के तै नहीं जाओगा, आज चल्या गया। फिर तू चल्या जा उड़ै, रुपये तो चाहिए होंगे, घर गृहस्थी तो चलानी होगी। मेरे पेटी कोनी ढोई जाऊं उड़ै। तो फिर तू कौन सा काम करेगा? कौन सा ही काम कोनी करके राजी तू तो? भाई रे, थारे तो दोनों वकील भी कोनी जीत सकदा। मेरी बात समझ में आगी कि नहीं? कोनी आई भाई, जागा वो तो इस घर के हालात देख के ने। ठीक सै। माँ, कोई जरूरत कोनी बाबू नै ओड़ै तै हटाण की। सही है, किसे के दबेदार तो कोनी रहोगे तम। भाई, दो आने मांगणे पड़े सैं ना, तो कुत्ते नै टूक पकड़ाया करें, न्यू तो रुपये मिलें हमने। उन रुपयां तै अच्छा तो काम करके खा लेंगे ना, वो ठीक सै। किसे की सुणनी कोनी पड़ेंगी, ना किसे के टुकड़े पे पल्या जागा। ठीक कहूँ तन्ने, कोई काम देख ले, फायदा में रहेगा। चाल मेरे गेले, मैं पूछूंगी उसने। घणी बड़ी ठेकेदारनी बन गई वा, बड़ दे ही मार दे ठाके ने। मैं न्यू कहूँ, छोटी बात नै बड्डी बात ना बनाओ तमे, ठीक सै? तू तो रहण ही दे, मेरे हक में तो कदे भी कोनी बोले, अरे ना तू बोल सकता। के हक में बोलूं तेरे? ना, ये छोटी बात सै के? बरोबरणी है भाई, बरोबरणी की ढाल रहो, कौन मार खाओगा? ये तड़के नै तेरा भाई तेरै मारण लग जाएगा, तू खा लेगा मार? क्यां तै कोनी खा लूंगा, के दिक्कत सै? ठीक सै तो खा लिए, मैं भी मार कोनी खाऊं। चल। ना मैं किसी की दबेल। चल चल, मैं करूंगी इसका हिसाब किताब। आ जा भी माँ। कितने गामां की लंबरदारनी बन गई बेबे तैं। क्यों गया? कहे बड़ा बड़े। हो गया के? क्यां खातर मारी इसकै? आंख ना काढे। शिकायत लगाई है? शिकायत ना लाई, मार देखी सै तेरे छेते ओड़े। एक तो ना नीची आवाज में बात कर। मैं कोनी बोल्या। भूले मत ना, नून पाणी मेरी बदौलत चल रहा है इस घर में। जो रोज की रोज यो जेद फुलतान लाग रहा है ना, यो भी मेरी बदौलत। तो आवाज नै नीची राख के बात करेगी ना, थारे दोनों खातर वो ही बढ़िया रहेगा। तेरी घणे दिन गुआखोरी कर ली, अर इब कोनी करां, ठीक सै? ईब ताई ना मैं तन्ने बड्डी समझ के इज्जत देण लाग रही थी, पर मन्ने इसा लाग्गै तेरी गेल्या सासू वाली करनी पड़ेगी, जब जाके ना मानेगी तू। या इज्जत दिया करदी, जो मुंह पर रुपये फेंक फेंक के, इसनै इज्जत कहवै है? रुपये फेंक के भोभा भरया है, ठीक सै? मैं इनको इतनी ना चिल्लावे, बहुत होली है। के करेगी? के करेगी? के मैं? हैं? छोड़, छोड़। ना तू या। के? हैं? गोडियां नीचे ले ली ना दोनों जनी। काबू में बात नहीं आओगी। एक हाथ गेल्या जी दोगी, एक हाथ गेल्या, समझ में आई? क्या हो गया? क्यों लड़न ला रही हो? ये समझा ले तेरी रांड नै, ना तो हो जाएगा ये बिना बहू का। ठीक सै, जो घर के ले आई है, के फालतू नहीं। बहुत हो लिया, ले। सारा कुणबा भी लाग जाओगे ना, जब भी एकली काबू में नहीं आऊंगी। कदे न्यू समझदे हो अपने आप ने। भाभी, कोनी आवे काबू तू, हाथ जोड़ूं तेरे आगे। ये तो पागल हो रही है, समझाई थी मैंने, क्यों पंगे लियो खामखा। क्यां तै हाथ जोड़े तू? गुलाम हम इसके? घणी नी बोलण लाग रही है, हैं? बिलो नहीं दूंगी एक हाथ में। नमक खा रखा है ना मेरा, नमक का फर्ज अदा करण लाग रहे हो, और नमक हलाली तो तुम दोनों जणी करण लाग रही हो। अरे मेरा ही खाओ, मेरे तै गडराओ। अच्छा, तेरे जूते का पालिश कौन करया करे? तेरी माँ का खसम है? तो फेर फ्री में के मिला आज के टाइम में, हैं? काम तो करना पड़ेगा। इतनी ना बोले, ठीक है नी? कौन माने? कौन माने के? मैं इनको मानने चा। ए माँ। माणस मरण के रोप में भीतर ना जाणा चाहती मैं। मन्नै इबे नौकरी करणी है और थारी भलाई इसे में है। चप चपाली इस कमरे में तै चली जाओ और बोहड़ के इसी गलती ना कर दियो। बतेरे दिन सुण ली तेरी, मैं तो इब न्यारी होऊंगी। रुक्खा सुक्खा जिसा मिलेगा नी, पेट भर लेंगे, फिर इसकी गुलामी कोनी करूं। बनाइए और तेरा खाइए, तेरी नौकरी तेरे धोरै राख। हो जा न्यारी, नुकसान किसका है? थारे वर्गे तो बेरा नी कितने नौकर राख लूंगी घरां में। न्यू जी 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 करते हांडेंगे मन्नै, हैं, ढीठ तो थारा आ जाएंगी। नमक पाणी के भाव का बेरा लाग जाएगा तमने। हाँ, तो ना, इसा तो काम करां हम, राख दिया नौकर। के करो तमे? काम करण का बेरा भी सै, ये जूती पालिश कर दी, हैं, रोटी घाल दी, ये काम आवे? रोटी क्यां की गलेंगी? नाज की, नाज करता होगा, रुपये लेवे तेरा खसम मेरे धोरै। आज भाभी खाद के, आज भाभी बीज के, ले जा तेरी रांड नै तै। चल। तै भी तरह का सोच लिए। आ तू जा ना, ले जा रे, मर जाएगी मेरे हाथ में। मैं चाहूँ तू मार मन्नै और मैं मरूं। प्रदीप। बोल बाली रे। सरक जा बुढंगड़े, जान दे, टाइम तै पहले ऊपर ना जावे। देखिए ना, अरे टाइम में भलाई का खत्म हो गया, बता। सारे कुणबे खातर इतने इतने नोटां की गड्डी थोबड़े में मारी इनका राजी है, मेरे सामने बोल रहे हैं, मेरे पाड़ी और बिल्ली और मन्नै ही म्याऊं करे, बता भाई। कोई बात ना, आज आ जाण दे उसने भी, मैं देखूंगी। या म्हैस भी है ना, छेच्चर करण लाग जा मेरी सुसरी, पाणी की घूंट नै एक बार में पीवे कोनी। ओह, ये तो करड़ा काम हो गया। बाबू। तोळा आया क्या फैक्ट्री में तै? अरे किसा तोळा आ गया? 9000 रुपये दे तनख्वाह की, 300 रुपये पड़े रोज के। Our new सोचे इसका खून पी लिया। आज तो तीन गाड़ी लोड हुई सै, सारी मेरे खोया पर का गई सै। तो बाबू, पीसे देंगे तो काम तो करवावेंगे। पीसे देंगे तो काम कराओगे? अरे तू न्यू देख, आज चक्कर आ गया मन्नै। मर्रा बटी पाणी प्या के न्यू बोल्या, 100 एक पेटी और सै, ये तो और बोल्या तारे जा। मैं तो भाज आया, नौकरी रहो ना रहो, मैं जा कोनी। कोई बात कोनी बाबू, 10-15 दिन तो अपणे घर नै काम चलेगा। घर ही के काम चल पड़्या, यो के नया रासा सै? नया रासा के है, मेरी माँ नै सारी डोकरी न्यारी न्यारी कर लिए। या रांड मरवाओगी भाई, मैं तो या दिन आली छोड़ण नै हो रहा था, अण हालाती तो रात नै और कमाणा पड़ेगा। रात तो रात का मन्नै बेरा कोनी, हो लिए हैं न्यारे। मन्नै तो बतेरे समझाए थे, मैं छोटी छोटी बातां नै लेके ना अर हंगामा नहीं करया करे हैं। अरे इस रोला का मारया तो मैं काम पर जाण लाग गया था, मकान ना बार बार में हाथ ना पसारने पड़े अर घर तै कलेश मिट ज्या, अर वो काम करके मानने सै। बाबू, मन्नै भी लिकड़ना पड़ेगा, इन्हें ले तो घर तै बाहर, ये पीसे कित तै आवेंगे? ठीक रहेगा, कोई छोटी मोटी नौकरी देख ले, जब घर बसाणा सै तो, नहीं तो न्यू ही हाथ पसारेगा अर दुख पाओगा। हाथ भी किसका आगे पसारां? जिसका आगे पसारया करदे, उसका नहीं तो राह बंद हो लिया। हाँ, न्यारे होगे तो पीसे क्यों देगी? सिर में थे इतने दे देंदी नहीं और काढ़ी। बाबू, देखा ना, ठीक भी है बात या। चंपा का बता, आज उसने मारे हैं, बिना ही खोट मारे हैं। छोटी मोटी गलती हो भी जाया करे, धमका दिया करे हैं। हाथापाई भी होगी। दोनों लोग लुगाई थी उड़े। अरे वो तो कोई नहीं, क्या ही जोगा। उस दिन आड़े कही थी मैं, तेरी माँ गए बैठा था वो। रांड का गुलाम सै, न्यू बोल्या कहेगी न्यू ही चालना पड़ेगा। कोई ना बाबू, चल, चाह पाणी पिया दूं तने घरां, चल। पिया दिया चाह पाणी, आंदी थी इसी खबर सुनाई दी, चाह पाणी पीण आला जुगाड़ ए कोन छोड़्या तै। माटी आला चूल्हा तो बना लेंगे, गैस चूल्हा तो सै कोनी अपणे धोरै। चल बना ले तो, आऊं सूं मैं। ये तो करड़ा काम कर दिया भाई, यो घर बसण का राह तो कर रहा। काम तो हो जाएगा सुमित, पर थोड़ी सी दिक्कत है। क्या दिक्कत है जी? बताओ, पूरी कर देंगे वो तो। जो लोन की अमाउंट मांगे है ना सुमित, वा फालतू मांगण लाग रहा है तू। ये तू खुद देख, थारी या खेवट है ना, या तो थारी अर तेरे चाचा की कट्ठी पड़ी है। न्यारी होंदी जब भी किमे बात बने रे, हैं? कट्ठी तो है जी, फिर मन्ने जमीन लेनी है, और इस तै कम है ना, बात बने कोनी। तो सुमित देख, आज के टाइम में बिना लिए दिए किसी का काम बनता कोनी, मानता होगा तू या बात? या तो ले है ही जी। तन्ने चाहिए हैं सुमित 40 लाख रुपये, मैं 45 लाख रुपया का लोन पास करवा दूंगी। जो ऊपरले 5 लाख रुपये है ना, वे तन्नै म्हारे तै देणे पड़ेंगे। म्हारे तै मतलब मैनेजर साहब हो गए, वे भी किते ना किते तो ऊपर तै जो हेडक्वार्टर है, जड़ै तै पास होणे हैं ये रुपये, उड़ै घण्यां तै ये रुपये देणे पड़े हैं, जब जाके ना लोन पास होगा। समझे तू इस बात नै? किमे घणे रुपये नहीं लेण लाग रहे हो जी? 5 लाख बहुत हो जे हैं। घणे कोन्या सुमित, ठीक सै। इब वे मैं बताऊंगी क्यूकर ठीक है। इब एक बात बता, 40 लाख रुपये तू भाईचारे में ठाण लाग गया, तो अगला ना मरे तो मरे, 2 रुपये सैकड़ा ब्याज तो लावै लावै, लावैगा ना? या तो है जी। इंटरेस्ट रेट भी बहुत कम सै, वा चीज ना देखता तू। और जमीन कितनी है? 40 लाख रुपये बहुत बड़ी अमाउंट हो जावै है, हैं? पास करवाणा है लोन तो ठीक सै, देख, ये 5 लाख रुपये तो ऊपर के लागेंगे, और ना करवाणा तो ठा ले जा अपने कागज। कोई नहीं, मैं 5 लाख तो दे दूंगा जी, पर सब्सिडी वाला काम पक्का करवा दियो, वे रुपये आने चाहिए। दिक्कत ए ना मान्नै, सब्सिडी वाला मैटर म्हारे पर छोड़ तू, वे रुपये उल्टे मिलेंगे तन्नै, ठीक सै? हाँ जी। हाँ, बस, कोई बात कोनी, ले। ठीक है जी, ये और कागज है। हाँ। और ये कॉपी है अपनी, मैं परसों आ जाऊंगा और फिर परसों करवा दियो आप। कोई दिक्कत ए कोनी, हाँ, करवा देंगे, तू बेफिक्र होकर नै जा। ठीक है जी। हाँ, बस जो कही है बात वो आप, है ना? चिंता ही ना करो जी, पूरे 5 लाख दूंगा। बस, ठीक। ओह, अरे, इस तै दर्द तो पहली घणा हो रहा सै। फिर कम ठाई हो पेटी? जी तो माच के ना रे। अरे, मेरे के घर की फैक्ट्री सै, अगले करवावेंगे, इतना काम करवावेंगे। अरे। बाबू, एक काम कर ले। हाँ। तू जाण की टाल ए मार दे बाबू, मैं चल्या जाया करूंगा। अरे, तो यो घर क्यूकर चलेगा? बाबू, घर तो सही चलेगा, के दिक्कत होगी? सब्जी खाण की टाल कर देंगे, लाल मिर्चां गेल खा लिया करांगे। सही कहा। अरे, मिर्च भी तो क्याहें की आवैंगी। ला चा पी ले फिर। अरे, धर दे। के आराम? आराम के होता, गात टूट रहा है। ये बुढ़ापा में इतना देह मार देह मार काम करेगा ना, तो दिक्कत तो बनेगी। अरे, इतनी सोचै तो बाबू नै क्यां नै दुख पाणा था, तू ही कर ले कोई काम। मैं न्यू कहूँ थी तमने, एक बार बाजार में चले जांदे, रसोई का सामान कोनी बच रहा, ले आओ। और रसोई का सामान, सामान कोनी भाई, भैंस का चाट भी खत्म हो रहा सै, वा भी लेणा सै। अरे, किमे पीसे वापरेंगे जिद ले आवेंगे, दो चार दिन गेहूं का दलिया दाब्या कर दे। बस, गेहूं का दलिया नै एकला नै खांदी कोनी, ठीक है, दल राख्या सै। बे माँ, 3000 भी पड़े मेरे धोरै तो, किम्मे मंगवा लो चाहे। अरे, रसोई का सामान लिया, या तो हो री सै बावली, इन्हें चाट मिलै सै ना जिद नखरे करै सै, एक दिन चाट ना मिलेगी या गेहूं का दलिया नै भी पाड़ की खा जाएगी। बाबू, किसी बात करो, न्यू किस तरह दूध देवेगी या? वो क्यां नै बेरा सै? अरे, थोड़ा दे देगी और क्या होगा? खड़ी ए डांक मारै सै। तन्नै एक दिन बिना रोटी चोपड़ी खा लेगा, तन्नै भाज्यांगी के? तो वो ही पशु का हाल सै। मैं तो सुक्की खा लूंगा, रोटी मिलनी चाहिए बस। ले बेटा, यो तेल धर दे। ओह। हिंड जाएगा। बाबू। हाँ। मैं के कहूँ हूँ, मैं नाटूं उत ठेकेदार नै, मेरे बाबू कोनी आवै। अरे, नाटी भी कोनी, पाड़ा पाटै जाणा पड़ेगा। बाबू, नू जाणा पड़ेगा, रोज की रोज एक एक घंटा, दो दो घंटा ती मालिश करनी पड़ेगी, क्यूकर गात चालैगा यो? भाई, के इलाज सै? ठीक है भाई, और तम ही टाल कर दो। मैं उससे कह दूंगा, मैं ओवर टाइम काम कर लिया करूंगा, ठीक सै? तेरे आली औसत उड़ै आ जाएगी। अरे, आराम कर लिए बिना ये तू। सही कहण लाग रहा प्रदीप, ठीक सै, 2 घंटे फालतू करेगा ना, तो तेरला काम ओड़ै लिकड़िया होगा। ए माँ, मैं सामान लिखाऊं। लिखा दे। तू तो हो री सै बावली। मैं क्यां तै बावली हो री सूं? अरे, छोरा एकला दुख पावैगा और मैं घर ही बैठा के सुथरा लागूंगा, ठीक सै? दोनों करां सां काम, एक आध दिन फालतू हो जा सै। तड़के जूठे छोड़ के नै गई थी ये मैं, हैं? तू ईब तो इन्ना पे लाग रहा है, लग गया ईब से। अरे यार, और भी तो काम थे, वे कोनी करे। के काम करे हैं? लत्ते लत्ते भी ना धो राखे तने तो। करे के सब दिन? नू तो बता दे मने। यार, मैं कोई बोतल तै लिकड़ेड़ा भूत सूं के, अक सारा दिन काम में लटोपीन होया रहूंगा? हिसाब सर चालणा पड़ै है। मैं काम करया करूं तसल्ली तै। कपड़े लत्ते तो, एक बात बता, ड्यूटी पै तै आके तू भी धो सकै है। अच्छा, ड्यूटी पै तै आके नै जब मन्नै काम करना पड़ गया, तो तेरा के करूंगी मैं आड़ै? मेरी बात सुणे, ये बर्तन धोऊंगा ना जिस टाइम पे, इनमें तेरा थोबड़ा दिखेगा, नू चमकेंगे। शीशा सै थोबड़ा देखण नै, इन कासणां में थोबड़ा कोन देखणा मनै। ठीक सै, बाळकां की ढाळ खेल ना लाग्या करे, ढंग से नीत करके काम कर लिया करे। नौकर हूँ के यार मैं तेरा? नौकर वाली कौन सी बात सै? ठा ली तो सै, लुगाई कमावै ना तेरी। तो सवेरे सांझ आला तू भी डिगा सकै। क्यों डिगाऊं मैं? हैं, चाहे मेरे धोरै टाइम भी हो, फिर भी क्यों डिगाऊं मैं? तो मन्ने के करेड़ा है यो काम? नोट ल्याऊं कमा के नोट, ठीक सै? अपणा कोए नौकर टोह ले तो। नौकर तो ना पाया। वे थे नौकरां की ढाल काम करया करते, चौड़े होकर वे न्यारे बैठ गए। इब तो ये धंधा तन्ने ही फूकणा पड़ेगा। तो अपने तो जिसा बनेगा, उसा बनेगा। घणा एंटरटेन ना करे। ऊंचा नीचा कूदण तै किमे कोनी होवे। खर्चा पाणी मैं बंद कर दूंगी, फिर तू चलेगा लाइन पे। तेरा तो नू भी कोनी, न्यारे होए पेंडा छूट जाएगा। मैं भी करता यो भी। कदे कर लेवे। मैं तो अपनी 200 रुपया दिहाड़ी कर लूंगा फिर। अरे। दिहाड़ी हो जाएगी तेरे पे? माड़ी मोटी किसी तो होएगी। किसी भी ना हो, इतना बिगाड़ रख्या मन्ने तू। ठीक सै, नोट दे दे के, नोट दे दे के ना, खाणा पीणा, ओढ़ना पहनना, सारा तेरा ऐसा है, कौन दिहाड़ी पर रखेगा तन्ने? या ए बात है ना, 5-7 दिन मेरी बुआ के जाऊंगा अर फेर जाऊंगा मेरी मौसी के। हले, चाल गया अपना तो काम। बुआ और मौसी के तो 10 दिन महीना हांड्यावेगा, फेर अरे गोबर खा के आणा तो इसे ढूंढना पड़ेगा। यार रीना, थोड़ा बहुत तू भी समझ ले, तू तो निरी नौकरी की धौंस दिखाण लाग रही है। इसी लुगाई भी है जो तेरे तै बड़ी पोस्ट पे काम करे है अर दिन रात ड्यूटी करे है अर फेर आके घर का धंधा भी पीटे है। उन लुगाइयां की अकल पे पत्थर पड़ रहे हैं, दिमाग की कमी है उनमें, जो घर का भी काम करे हैं वे। क्यों करे घर का काम है? नोट कमा के ल्यावां ना, तो म्हारी इज्जत करनी चाहिए। ये पां धो धो के पीने चाहिए तमने। आई बात समझ में? अरे काम करदियां नी जोर पड़े थारे। के बात है, तेरे पायां में गंगा बहवा है? न्यू कह्या करें, सेवा करोगे ना जब भी मेवा पाओगे। फिर? तो जितनी मेरी खातिरदारी करेगा ना, उतनी मैं तेरी गोज ने भारी रखूंगी। तो कुया वारी सवेरी मेरे भी पां दाब दिया करे। क्या नाम की? मैं कोन थकदा काम करके? निखट्टू पति, निकम्मा पति, एक बात बता दे। पति, घणे ठप्पे लाग रहे हैं तेरे। अच्छा। ठीक सै। ये मन्ने नू बता दे, तू ये काम नौकर पे करवा और उसने पीसे कोन देवा रे? तो फिर तू नौकर समझ कर होगा क्या इस घर में? मैं तो नू ए समझ लूंगा। घणा फालतू बकवास करने की तो जरूरत ना, इन डोबरियां ने छोड़कर कॉफी की बना के दे दे एक कप। चलो मैं प्याऊं कॉफी, ये धुआंगे जदे पी जांदी होगी कॉफी भी। क्या ये कॉफी अभी सारे रसोई के डोबरे अड़ै गेर रखे हैं, रसोई में कौन धरे? आधे वे लेगे ठा के। आधे वे लेगे ठा के ने, फिर और रुपये ले लेता मेरे पे, लिया तो क्या ही कमी थी तो? आप ले आऊंगी कल। मैं इस्तीफा दे दूंगा इस काम तै, फिर हांडेगी। आस्ते आस्ते देख, क्यूकर धूल ठा राखी सै। आस्ते आस्ते के होती, पूरी बांस है, सारी तूड़ी बड़ जाएगी बांह में। न्यू कहूं था, तेरे तो तूड़ी की लाग रही सै। देख कितनी गर्मी हो रही सै। और वा भट्ठी तो कस्ती तपै सै, उस छोरा कन फोन कर ले, घर ही आ जाएगा, इतना धन का के करेगा? रहण दे, इतनी गर्मी में और भट्ठी की आंच में तपेगा ने, जिद्दे कमाण का बेरा पाटेगा और जिद्दे कामयाब होगा। रांड, इतनी गर्मी पड़े सै, उस छोरे ने सेध गी अर कड़े हैजा हो गया ना, तो या सारी तनख्वाह उड़ै ही देणी पड़ेगी। वो स्याणा आदमी कह्या करे, अच्छी सोचे तो अच्छा बणे, और न्याऊ सोचे तो न्याऊ ए बण्या करे। अरे के करूं, आगा की तो सोचनी ही पड़े सै, जामोड़ा सै वो। कमा के खा लेण दे, पड़न दे आदत है। एसी में रहेगा ना तो उसका घाम शरीर मांगे कोनी गा, सारा दिन सोचेगा एसी में ही सुत्या रहूं बस। माँ, के बात हो था, गर्मी घणी पड़े, जमा दुखी हो गया शाम लग। बेटी, दुखी होगा ना, अर गात का पसीना लिकड़ेगा, जिब्बे तो आदत बनेगी। भीतर बड़े बड़े के बेरा पाटेगा, रुपया क्यूकर आवै सै अर क्यूकर बरत्या जा सै। तन्ने न्यू बेरा सै के, बात पसीना आली कोनी, उड़ै गर्मी इतनी सै, चमड़ी तो तपै कोनी और कसर रहवै कोनी। हाँ, यही बात कहवै था वो। अच्छा, ये लुहार फाली काढै सै, दाती काढै सै, कितनी गड्ढा काढ गड्ढा काढ राखे बेचारे, उनका के जी कोनी? कोई नहीं माँ, कर लेगा फिर काम। किसे बालक का काम में मन लाग रहा हो ना, तो उसका जी नहीं तोड़या करे सै, उसका हौसला बढ़ाना चाहिए। वो तो माँ ज्यां तै कहवै थी, उसका इतना काम करेड़ा कोनी, जद कर गए। बेबे, काम तो मेरा भी कोनी करेड़ा था। पहली तो थे माँ बाप, और फिर बड्डे थे भाई और भाभी, कदे दाती हाथ में ले ओड़ी कोनी थी। और सांसरा में आके यो तेरा बाप खड़्या धोरै देख ले, आंदे के साथ न्यू बोल्या, चौथे दिन चाल खेत में और बाजरा काट। तो काट्या। खाट पे बैठे न किसने मिली सै, धंधा तो फूकना ही पड़ेगा। हाँ, तो फिर या तो बात कहूँ, काम कर लेण दो बेबे, काम करया तो एक करम सै, खाली बैठे किमे कोनी। अरे न्यू कोनी, न्यू समझावां थे तन्ने तो के भाई गर्मी की टेम सै, भिन्ने को दिन छुट्टी मार ले और घाट कर ले और आगे कमा ले। ये तो गर्मी सर्दी न्यू चाल्या करे, पेट में भूख हमेशा लग है, अपना अपना काम पकड़ लो, जिद काम होगा। तू के मानण की सै? सुना के, अब तो जी ना बन रही मेरे, नास होगा कती। क्यों, तेरे के सांप गले पड़ लिया? मेरी तो नौकरी पे डांगर हांडेंगे, देख लिया ढंग मने। क्यों, बात क्या है, बात पूरी बता। सुमित है कोई छोरा सतबीर का, चाहे नत्ता है, वो आया था कई दिन पहले मेरे धोरै लोन पास करवाण ती। मैं बोली, मखा लोन पास तो हो जाएगा, पर 5 लाख रुपये मन्ने भी चाहिए। 40 लाख रुपया का उसका लोन पास करवा दिया था, 5 लाख रुपये मन्ने राख लिए थे, अर ना उसने बेरा नी कोड बर में उसकी वीडियो बना दी। अर इब जब वा वीडियो ऊपर ताईं पहुंच गई ना, तो मेरे तो गुदड़े लद जांगे, नौकरी तै हाथ धोणा पड़ेगा, रिश्वत लेणे के इल्जाम में ना जेल भी हो सकै है। सुणै के, तू कर ना कुछ। करण नै? नू तो देख, तेरै किमे घणी आग लाग रही थी के हाय पीसा, हाय पीसा है। तेरी तनख्वाह में पेट कोनी भरै था? अरे मेरा तो भरा था, थारा तो ना भरा था तनख्वाह में पेट। इतनी तनख्वाह थोड़ी है, सारां का बोबा भरया करती मैं। तो मन्ने कौन सी तेरे पे के टूम बनवा ली मेरी? अच्छा छोड़ उन चीजां ने, होगी वा तो गलती। ये बात ने सिरे चढ़वा ना, मर्द माणस वो है, मर्द माणस तम हो, किते ना किते तो हित भेद काढ के ना, और मैं पाँव पकड़ लूंगी, वा वीडियो वीडियो डिलीट करवा दे उस पे। देख मेरी बात सुण, मेरी तो कोई जाण पिछाण सै नी। हाँ, बाबू की ओड़ खूब आच्छी उठ बैठ सै, अर ईब अगर तेरी बात सल्ला घल सकै है, तो वो बाबू है जो सल्ला घाल सकै है। हाँ, तो चल ना, बाबू धोरै चालांगे। बाबू तै कहूंगी मैं, हूँ तो उसके छोरे की बहू मैं, नू मन्ने जेल की रोटी खांदा थोड़ी देख लेगा बाबू। बाबू, होगी गलती मेरे पे, तेरे पाँव पकड़ूं मैं। आखिरकार हूँ तो तेरे छोरे की बहू है, बेटी है बरोबर समझ ले बाबू। या नौकरी हाथ तै चली गई ना, तो कुछ नहीं बचेगा बाबू। बहुत मेहनत कर राखी है मन्ने इस नौकरी खातर, बचा ले क्यूकरे बचाई जांदी हो तो। बाबू का के हाथ में है? आज किस तरह याद आ गई तमने, हैं? कदे तने कदर करी म्हारी, ठोकर मारया करदी। होगी बेबे गलती, नौकरी का घमंड इतना हो रहा था, न्यू हो रहा था रुपये कमा के ल्यावै तू, ये तो किम्मे भी कोनी, सब दिन घरां बैठ के ना ठाली टूक तोड़ै है। बेटी, धन का गुमान नी करया करै, धन तो चाहे कितना ए भी हो, गुमान टूटते है नी 1 सेकंड लाग्या करै। सही कहे माँ, गुमान नी करना चाहिए। अर मन्ने तो बहुत घणा करया है, आज मेरा सारा गुमान चकनाचूर हो गया। बस माँ, इस बार बचा लो मन्ने, फेर गलती नी करूंगी। बेबे, आज तेरे ऊपर मुसीबत आई नी, तो यो घर भी अर हम भी दोनों ए दीख गए, नी तो तू कुत्ता बिल्ली कह्या करदी हमने। सही कहण लाग रही है चंपा, वा मेरी बहुत बड़ी गलती थी। मन्ने रिश्ते नाते कदे समझे कोनी, बड़्यां का मान सम्मान इज्जत के हो है, इसने जमा ए भूल रही थी। पर बेबे, भूल का थप्पड़ लाग गया मेरे, समझ में आ गई, बुरे टाइम में अपणे काम आवे हैं। अर माँ, हाथ जोड़ के न कहूँ। सुणै है के? बहुत हो लिया, माणस होंगे ना तो इतने में अक्कल लाग जाएगी। कोई है तो जाण पिछाण, जोड़ ले हाथ पैर। कि मैं बहू ने दाऊं पूछ ले, न्यू कहे एकला पीस्यां का काम कोन चालै, माणसां की भी जरूरत हो है। हाँ, सबकी इज्जत करनी चाहिए। आ गई बाबू मेरे समझ में, मैं आगे तै हर एक रिश्ते ने मान सम्मान भी दूंगी और तरीके से चालूं भी गी। ठीक सै तो बेटी, तू चिंता ना करे, उसका इलाज मेरे कन सै, वो मेरे तै दूर कोनी। बाबू, तन्ने सही करया, म्हारे बरग्यां के अकल लगाण खातर ना यो रास्ता बढ़िया था, न्यू बिना म्हारे समझ में भी कोनी आवे रे। हाँ बाबू, थारा बेटा जमा सही कहण लाग रहा है, न्यू बिना मेरे अक्कल भी ना लागे our new भी ना बेरा लागे अक अपणे अपणे हो हैं, बुरे टाइम पर वे साथ खड़े हो हैं। और आगे तो बाबू इसी गलती ना करूँ। चलो बेटा, आदमी जागे जिदे सवेरा, इब अकल आगी, वो भी अच्छी बात सै। और आगे तो बेबे तू नौकरी करिए, मैं घर का सारा काम कर लूंगी। ना ना, जिसा मेरे पे बनेगा ना, मैं भी काम करवाया करूंगी। ना ना बेबे, तन्ने दुखी कोनी करां हम, बस तू मीठे बोल बोले जाइए। ओहो, उन्ने में राजी हो जाएगी चंपा तो। हाँ। राम राम जी सारां ने। तो वीडियो आपने देख ली, किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो। वीडियो बनाने का बस एक मतलब हमारा मकसद था कि जो भी ये नौकरी पेशा करें, चाहे वो मर्द माणस हैं, चाहे लुगाई पताई हैं, तो कभी भी नौकरी का घमंड नहीं करना चाहिए। वो घमंड, न्यू कह्या करें, घमंड तो किसे का भी ना रहा, रावण का भी ना रहा, तो म्हारी तो गुदड़ी ए के है। तो भाई घमंड मत करो, रिश्ता ने साथ लेकर चलो, आगे बढ़ो। तो वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। और एक बात और। हाँ, आज हमारे भाई प्रदीप भाटला का जन्मदिन है, तो इस वीडियो में कमेंट करके उसको विश जरूर करना। बिल्कुल, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम।